वाली में एगो तो जींस वाली बिगड़ल भी लव के नॉलेज करे ठीक आप माई भेजा था पढ़े खातिर कि जा बबनी आराम से हो झाल आराम से बात आ वही में लड़की के साइकिल या स्कूटी किन के दे दी जाता। हाँ आओ हमारे भैया के तरफ से बहुत बहुत पुरस्कार। आओ बाप माई साइकिल किन के दे देता स्कूटी किन के दे देता और लड़की क्या करता रही सर के जाके पानी बा मैं पानी बा के एगो आशिक बना लेता रही सो यही बड़ी गाना बा तरीका छोटे छोटे कपड़ा पहने छोटे छोटे कपड़ा पहने को नाला डाले साइकिल से पौधे डाले एकर कमी हो और जीवन के कमी हो गार्जियन के कमी बाकी एकरा के ना गार्जियन के कमी बाकी एकरा के ना खोज करे खूबी नहीं खे आज के जमाना के अनुसार जौन बावे बात